राम राम भाई सारे नै, स्वागत अपना एक और न्यू व्लॉग में। और ये व्लॉग की शुरुआत हो गई है, टेम हो गया 7 बज के। उम्मीद करै जी आप भी सारे ठीक ठाक होगे, हम भी ठीक हैं। और ये मौसम हो रहा जी काफ़ी बढ़िया आज, देखो कदे धूप लिकड़ जा, कदे बादल हो जाइए, चाहे रात तो कल पूरा दिन बरसात रही थी, बाकी आज मौसम ठीक है। और इब जी चाह चू पियोगे अपना, चाह पी के। हेलो, राम राम जी सारे नै। और देखो जी, या बणन लाग रही म्हारी तीसरे नंबर आली चाह। और टाइम हो गया है 11 बजन हो रहे, 10 मिनट रह रही है। और दिखाऊंगी ना के करन लाग रही है। ये देखो, एक तो इतनी टीवी में लाग रहा है, व्लॉग देखा है अपना। अरे कितनी सोने लाग रहा, सारी रात तो फोन गेल्या बिजली बाजली सब धोरे धर कै सोवेगा। सारी रात फोन में बड़ा रहा। अरे इतनी उठने लगी, 11 बज रही है। अरे इतनी एसी चला रख्या है, यो नहीं बंद होने देंदे, इतना नहीं उठते हैं। और के कर रोटियां की, के कर रोटियां की? रोटी इब 2 बजे खाओगे, जब इब 3-4 बजे चाय पी ली, 11 बज रही है। तो रोटी तो आपे 2 बजेंगे। अर नु का रोटी कौन मिलदी हमने माँ बिना। माँ होंदी नहीं इतनी कि तो हमने बाहर बैठा दे, भाई रोटी खा लो, बाहर होवे है। मेरी कोई मानता तो नहीं, मैं करूँ उठे भी तो लेट है, रात में मारी सोवा लेट। तो फिर किसकी गलती है? रोटी कोई उठेगा, बताओगा के बनाना है, जब तो बनाओगे। काम तो तेरे को बनता नहीं, तो सारा तो काम पड़ा तेरा। मेरा काम तो नहीं चलेगा, तो दिक्कत के है? ये बदना तो तेरा पोछा मारया, ना तेरा बुहारी दी, 10 बज लिए। दे दी मैंने झाड़ू, खाट पर तो उठ, कमरे तो बाहर निकलेगा। पोछा कौन मारया? मार दिया था, यो कमरा रह रहा है, जिनसे मैं सो हो। तो बाहर का तो मैंने सारा कंप्लीट कर दिया है। बता। कुछ नहीं, फिर मैंने 2 घंटे लगे, तू कदे कुछ करे, कदे कुछ करे, यो काम तेरा सारा। फिर काम भी नु तो मारे, मेरा तो काम से बढ़ता ही नहीं, कितना ही है, कितना ही करे जाओ सारा दिन। चलो जी ठीक है, चाय चुय पी ले मैं, फिर बाद में दिखाऊंगी खाना खुना के बनाऊंगे, के खाऊंगे ये। चलो जी। इब हो गया जी अपना खाने का टाइम, 1 बज गया इब। और खाने में बना रखा आज लाल नून मिर्च के परोंठे। और जो मिर्च है स्पेशल जी राजस्थान तै मंगवा रखी है, आप कितना भी खा लो कोई नुकसान नहीं इनका। और भाई जिसने भी चाहिए मिर्च कमेंट कर दियो भाई, घर पहुंचा देंगे भाई, कोई दिक्कत नहीं है। और तो ये रोटी खाएगा जी आप सो जाएंगे, और उसके बाद फिर व्लॉग बनाऊंगा, मारती हुए काम खाना और सोना और व्लॉग बनाना। देखते रहो आप क्या क्या करेंगे। इब जी हमने चाह पानी पी लिया था और ये बज गए 4। और इब आप तै मैं अपने कुछ बात शेयर करना चाहूँ हूँ। तो मैं काफ़ी लंबे समय तै बीमार चल रहा था, 2015 तै, और इब आ गया 2025। बीमारी भी इसी थी ना, तो मतलब दिखा थी किसी ने वहाँ, इसी ढाल की बीमारी थी। तो मैंने बड़े बड़े हॉस्पिटल में गया जी, मतलब दिल्ली गया, हिसार गया, करनाल गया, पानीपत गया, पंचकूला गया। तो जगह जगह पे जितने भी हॉस्पिटल में जाता, सारे टेस्ट लिख दे डॉक्टर, ये भी टेस्ट करवा ले, ये भी टेस्ट करवा ले, ये टेस्ट का गठड़ी बंद की देख लो। पहले उसके बाद फिर डॉक्टर दवाई देंदे, कोई 5 दिन की देंदा, कोई 10 दिन की देंदा, कोई 20 दिन की देंदा। दवाई तो कोई आराम नहीं लगे फिर मेरे। तो यू चल गया नु सर्कल, नु जो जितने भी हॉस्पिटल में जांदा सारे दवाई देंदे, कोई आराम नहीं होया, ना रिपोर्ट में कुछ आवा था। अब भाई डॉक्टर बोले भाई किस चीज़ की दवाई देवें, तो फिर भी वो दवाई तो लिखा है डॉक्टर भी, खाली तो आने देंदा। तो यू चलता रहा नुए, चलता रहा नुए। तो फिर मैं अपने घर आंदा, घर के भी भाई परेशान हो गए थे। जितने रिश्तेदार आंदे फेटन, सारे नु कहंदे भाई इसका तो बहम है, बहम है भाई, तो पैसा की बर्बादी कर रहा है। तो इतने भाई पैसे किस पे हुए हैं कि भाई कौन खातर, भाई डॉक्टर देने खातर हुए हैं। आज के महंगा भाई अपना घर चलाना मुश्किल हो रहा भाई सबने। तो यू नुए चलता रहा, चलता रहा। इब जी मैं 2-2 घंटे तूड़ आले में उठ रहा करता, 2-2 4-4 घंटे तूड़ आले में, कदे ऊपर छात पे चल जांदा। मतलब यू था भाई, कदे छाती में दर्द हो जांदा, कदे पेट में, कदे सिर में, मतलब कितनी भी दर्द हो जा करता पूरी बॉडी में। यू चलता रहा रूटीन नुए। तो फिर मतलब जो दर्द था मेरा, मैं उस दर्द ने मैं खुद महसूस कर सकूँ था। मतलब ना तो किसी ने दिखा था वो भाई इसका ये बीमारी, एक तो शारीरिक बीमारी हो जाए, कोई दिख जा आदमी ने भाई इसका तो दिक्कत है, मतलब दिखा भी नहीं थी वहाँ। तो फिर मेरे तै जी किसी डॉक्टर ने सलाह दी भाई तू दिल्ली चले जा। तो फिर मैं गया दिल्ली, भाई सारी अपनी रिपोर्ट ले गया मैं। दिल्ली आले ने कहा भाई रिपोर्ट चेक करी पहले तो सारी। फिर नू बोल्या भाई मैं तो तेरे कुछ बीमारी लगदी, बाकी पीसे कोना कोई फायदा नहीं। तू कोई बढ़िया है, बढ़िया जो करनाल हो, पानीपत हो, साइकेट्रिस्ट हो, जो सा बढ़िया उस पर दिखा ले। तो फिर मैं जिसके बाद गया करनाल, करनाल गया तो उन्हें मेरी रिपोर्ट देखी, रिपोर्ट में कुछ था ही नहीं। तो उन्हें देखी, दवाई दे दी उन्हें, दवाई तो मेरे कोई आराम नहीं लग गया। तो फिर मैं चला गया उसके बाद पानीपत, साइकेट्रिस्ट पे, पानीपत भी उन्हें दवाई दी, उस तै भी आराम लग गया। फिर मेरे तै एक नै और बता दिया, भाई तू करनाल उस डॉक्टर पै चल जा। फिर मैं करनाल गया, उस डॉक्टर नै मेरे तै दवाई दे दी, तो उसतै मेरै आराम लाग गया दवाइयां तै। मतलब फिर उसके बाद घर में इसी कोई दो अचानक घटना हो गई थी, जिसके बाद फिर या प्रॉब्लम फिर होगी। तो फिर मैं डॉक्टर के पास गया, फिर डॉक्टर बोल्या, भाई मतलब इसा काम कर तू कोई जिसतै मतलब तू बिजी रहवै, ना तो तन्नै मतलब किसी की टेंशन रहवै, मतलब ना तेरा किसी बात पर ध्यान जावै, इसा काम कर तू जिस पूरा दिन बिजी रहवै। इब जी मैं टीवी पे व्लॉग देख्या करदा, अर फिर मैं कदे बाहर जाऊँ काम करण, कुछ काम करूँ, फिर घर में मैं कल्ला हूँ, फिर घरां भी नी काम चलदा। तो इस करके फिर मन्नै सोची, भाई मैं के काम करूँ। फिर मन्नै व्लॉग बनाण की सोच ली, भाई व्लॉग बना, इसतै मतलब ना तो तन्नै किसी की टेंशन रहेगी और पूरा बिजी रहेगा तू। तो फिर मैं लाग ग्या जी व्लॉग बनाण। ये मन्नै 15-16 व्लॉग डाले हैं। उदन के बाद मेरी दवाई भी थोड़ी कम हुई है और नींद भी बढ़िया आण लागी मन्नै। तो उदन के बाद ना तो मन्नै कोई टेंशन है ना कुछ है। उसतै मेरा मतलब आराम होया है व्लॉग बनाण तै भी। भाई मैं जो भी डॉक्टर था करनाल, जिसतै मेरा आराम होया था, मैं अपनी रिपोर्ट भी दिखाई थी, उन्नै मेरी बीमारी बताई थी, फिर कोई बीमारी तो नहीं, तेरा डिप्रेशन है तो और तेरे कोई बीमारी नहीं। तो डिप्रेशन की दवाई खाई थी। तो ये भाई आप न्यू सोचते हो भाई तो झूठ बोल रहा है, देख लो भाई रिपोर्ट है, चेक कर लो, देखो। ले भाई देख संदीप, या रिपोर्ट है 2024 की, या भी 2024 की संदीप, या भी 2024 की, या एफएनएससी की 2024 की, ये भी आएगी। देखो संदीप, या है 2020 की, 2021 की, संदीप है, देख लो नाम, 2023 की, या करनाल की, या भी 2000 कितना? 21 की। 2021 की, या भी 2021 की। ये देखो, या है अपने हिसार की, या है 2019 की, या भी 2019 की। ये सारा 19 की तो है। या अपनी दिल्ली की है, या है 2021 की। 2021 की। ये है, सारी रिपोर्ट है जी, 2019 की, 18 की, सारी रिपोर्ट है मेरी, जितनी दिखे। ये तीन तीन ईईजी रही, देखो, ये ईईजी पड़ी, इतने टेस्ट पड़े, देखो, ये सारे टेस्ट हैं, दो दो एंडोस्कोपी री, मतलब पूरे फाइल तैयार हो रही है, कोई फाइल तैयार हो रही। ये एक्सरे रे, ये पाँच पाँच छः छः एमआरआई री, देखो, ये है, देख, ये एमआरआई है अपनी, या 2024 की, या भी 2024 की है, या भी 19 की है, या 22 की है, ये देखो। तो भाई, मेरा व्लॉग बनाने का ये कारण था कि भाई जी, जिसतै मैं बिजी रह सकूँ और भाई कोई टेंशन नहीं हो मन्नै, तो इस करके भाई मन्नै अपना व्लॉग शुरू करा था, ये कारण था। इब हो गया जी अपना खाने का टाइम रात का, तो खाना खावांगे। खाने में बना रखा है हलवा और आलू की सब्जी। हलवा बना रखा जी यू चून का, क्योंकि हम सूजी का हलवा खाया करते ना, हमनै बढ़िया लगता किसी नै भी, हम सूजी का, चून का ही खाया हलवा। ये देखें खा के किसा के टेस्ट है इसका। बस ठीक है, बढ़िया हो गया। घी की तेरे इसमें नीचे, घणा घी गेर दिया था ना। पर घी बिना हलवा हुआ है। उतरती परोठे में घी घी था। सारा घी सपड़ा हो गया, तुमने देख लिया तेरा। ये तो सपड़ा तो गए। क्या करे अभी? 3 महीने रह रहे मैं इसके ब्याह के। इतना माव गया ले, खाली करे पा गई। फिर टाल मारेंगे आगे खाने की और कहीं भी। इतना है, इतना तो खा लो। हैं? इतना है, इतना खा लो, आगे बंद हो, टाल मारेंगे फिर अपना। इतना घी तू भी नहीं खाना चाहता, डॉक्टर भी बंद कर दिए ना तो। हैं? वो कदे कदार तो चलो चल जाए है। तो जी, आज का व्लॉग यो था अपना, एक खाया खाना, और भाई चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब करें। धन्यवाद।